सुप्रभात, जय जोहार, जय श्री कृष्ण संगवारी हो, स्वागत है आज एक ठन नया वीडियो में। बाल के सब बाबू पूरा बाल ल खींच दे, लुंगी पुंगी सब है, लुंगी पुंगी सब भी पहिने हे। और आज एकदम रिक्वेस्ट करे में तो मोर मन आथे एप पे। कब करे हम बोले नहीं है। बिना बोले बात हूँ। हैं? बिना बोले बोला था। संगवारी हो, बहुत झन बोलथे ना कि आवाज क्लियर नहीं आय करके, तो एक बार माइक मंगाहूँ मैं एक ब्लॉग चैनल पर। के हजार के? 2500 के देबे पैसा, 1500 देबे ते मैं 1000 दूँ। हाँ, नहीं, मोला ज्यादा कही नहीं। तो का हो गया? ते ज्यादा ब्लॉग मत, मैं कहाँ कम मत, मैं हफ्ता में तीन चार ठन डालता हूँ, ते रेगुलर डालता हूँ। हैं? मैं कम ब्लॉग मत, ज्यादा मत, ते ज्यादा पैसे दे, 1500 दे देबे, 1000 मैं दूँ। ठीक है? ठीक है? मेरे पास पैसा नहीं है। पैसा नहीं है? तो ब्लॉग में बहुत पैसा कमाते थे, मन सब सब्सक्राइबर में। या तुझे कहते यूट्यूब में बहुत पैसा कमाते थी। कब बता दे। हैं? पता नहीं कब कमाते यूट्यूब के। हैं? क्या महीना में पेमेंट है? अभी बीच में बना नहीं रहे हो तो 2 महीना नहीं। 2 महीने, 3 महीने तो पेमेंट थे। नहीं, दो बार आ चुके हैं। दो बार आए, मात्र दो बार। एक साल होने वाला है, दो बार है ना। कहाँ एक साल होने में बना होते हैं? 5-6 महीना हो गए, है नहीं? ए बाबू, हमारी अभी बज गए लगभग 9:30 के आसपास। अब से रेगुलर ब्लॉग 9 बजे डाले के प्रयास रही, लगभग 9 बजे आसपास है। फिक्स टाइम में मजे थे कोई चीज़ के। मैं सोचा था कि 9 बजे डालूँ ब्लॉग ला करके। तो का कही ब्लॉग में आज बने रहा। पेस्ट हरे एप्पे के तड़का मार रहे हैं। अब जल्दी बना, मोला भूख लागत है। जब मन एमे करके डालथे, तेल करके इमे तड़का डालथे, हाँ। लेकिन हम ओमे मिक्स करते हैं। तड़का काबर कि स्वाद अंदर तक के जाथे। अच्छा, ठीक, ठीक। दिमाग है तेरे का मतलब, है नहीं? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। घर वाले मिले भाई, दिमाग वाली। कम से कम खाना मिले तो बने में आथस। हाँ, हाँ, वहाँ तड़का, एक से तड़का छो, तड़का एक नंबर लगाथे। तो वही, कभू कान में तारीफ करे। तो वही खुशी में हाँ, बना दाल तड़का आज। तीन नहीं खा जाओगे यार। खाऊँ बाद में यार आके। तो दी बड़ टाइम हो जाएगी यार। अपने 26 की मैं दूसरा निकाल के तो मैं दूसरा बना देता हूँ। ले भैया, ले, ले बना। वो ये बता, जनरेटर की खेतला। संगवारी हुए, नवा ले रहे हैं, दिखा, दिखा, दिखा। अरे, गरम नहीं है, तावा देख मेरा पर है, वो गरम नहीं चिपक। ले रहे हैं, पूरा तेले रहते, मैंने नहीं हूँ, 10 रुपया के। ये दे, कम दाम तेल ना यार। मड्डा का था, इसमें पेट निकला थे, खवई खवई के मारे तेला फूला। तेल पानी है। बने मोटाबे की तो खवा था, आनी बानी को। अरे, रंग रंग के, हाँ, पेट निकला संगवारी है, देख, देख। पेट बाहर आत है। बाहर आत है। अब तक मस्त मस्त खवा था कोई। का खा, मैं बाहर ले खा खा का हूँ। पैसा कौन देता? अबे डाली। का का तेल पेस्ट? मैं का का डाले? रवा अउ आटा? रवा, टमाटर, धनिया, रवा, प्याज। रवा, रवा। थोड़ा सा आटा डाले, चावल के आटा। हाँ, कहा था? कुरकुरा बनी थी। हाँ। ले बना देना खाबे। हैं? अंदर वही खाबो, हैं? जानता टमाटर चटनी कैसी लगती? फिर वही दे काम। अभी ये तैयार है सब। हाँ, दे, दे, दे। ले, ले, तन खाबो, हैं? हैं? हैं वो? ए संगवारी हो, ऐसे टाइप के बने हे, दे इतना फूले हेवे, मस्त दिखत एकदम। अभी थोड़ा देर बाद बन जथे, फिर ये दे टमाटर के चटनी बनाहूँ। इसे हम टमाटर से कहा यार? अच्छा, ये भिंडी सब्जी। चटनी पिसा के? वो दे, डाल दे, पीसू। पीस दे। ये तो बन गए पे खाबो, ओकर बाद मैं जाहूँ दुरुग बुकिंग में थोड़ा से शंकराचार्य हॉस्पिटल, एक दिमाग के चेकअप कराना है। ये ज्यादा बोलथे, कम बोले कि डॉक्टर के लेगहूँ। सुन ना, एक आदमी ऐसे डॉक्टर है, जे है, ये बाई मन सुधार सके, कम बोले कि। नहीं, ऐसा कोई डॉक्टर नहीं है। हैं? मैं कमिश्नर वाला कोर्स करूँ यार। तब के बाई मन ज्यादा बात करथे, ज्यादा झगड़ा करथे कि नहीं है? तेकर वाले, तेकर इलाज वाले। हाँ, सब वाले। ला है, खाओ। फोटो खींचे बगे। देखो, मोर कतना कन हे, ओकर कतना कन हे। चार ठो। एला पूरा खाई हे रे, दिखत नहीं। वाह, तोर वाह। पूरा खाई। तोर कन हे नहीं, तो ती खाबे नहीं का। वाह। मोला दू ठन बस दी, ते दू ठन बस खाओ, ठीक है। शंकराचार्य हॉस्पिटल आ गए, बुकिंग में एक ठन पेशेंट लेकर आए हूँ। ज़्यादा हॉस्पिटल के ये नहीं कराऊँ, शेयर नहीं कराऊँगा कि अच्छे लगे हॉस्पिटल वगैरह में ब्लॉग वगैरह करे। अंदर पेशेंट अब अंदर गए हे और का बोलथे, 2:30 बजे तक लंच रहिस हे, तो हम लेट हो गए थोड़ा आए में। तो अभी देखो ट्रीटमेंट करही, का करही, कइसे, ओकर बाद जाएंगे, मैं बाहर में टहलत हूँ अइसने टाइम पास। संगवारी, कल हॉस्पिटल ले आना था, लेट हो गया वहाँ से। हॉस्पिटल ज़्यादा ना वीडियो बनाए के मन करिस, काबर कि हॉस्पिटल ऐसा प्लेस हरे कि वहाँ ज़्यादा वीडियो शूट करना मोला पर्सनली अच्छा नहीं लगे। कई प्रकार के पेशेंट रहिथे, कोई स्थिति से गुजरत रहिथे, कोई कुछ रहिथे, वहाँ वीडियो जो बनाए के इच्छा नहीं, थोड़ा बहुत बनाए हूँ। मैं गया हॉस्पिटल, देखो शाम हो गया आत ले हमन ला। और बड़े एक ठन ये हंसी भी आए, वो अच्छा भी लगे। का होइसे एक झन, मतलब हम पेशेंट रहे, थोड़ा से दिमागी संतुलन हल्का से एती हो गए, है ना, थोड़ा मनोरोग विशेषज्ञ कर लेगे रहेन दिखाए बर। त फिर ओमन पहले चल दे रहिस, ओकर बाद में खोजत खोजत मोला नहीं पता रहिस हे कि कते कर कहिके, मतलब एक बार देख चुके रहे हूँ, एक झन दोस्त के मोर, ओकर बड़े पापा भी एडमिट रहिस ना वहीं, तो वहीं मैं देख ना भुला गए रहूँ, बहुत बड़े हॉस्पिटल शंकराचार्य, तो वहाँ गए हूँ। ओकर बाद गए हूँ, जज देख ऐसे मतलब गए हैं ना, मैं अंदर में गए हूँ, जहाँ जहाँ केबिन से चेक वेक करिस ना, वहाँ गए हूँ। ओकर बाद गए हूँ, जस्ट जाके बैठे हूँ। ओकर बाद ना आजू बाजू ऐसे दू ठन एती काउंटर रहिस हे नर्स वाले मन के, ओती काउंटर दू ठन। बराबर बता दे। चुप ना, मैं बताता भी। त दू ठन काउंटर रहिस हे, एती भी नर्स मन बैठे थे, और जाते भार नर्स मन मोला देख देख के मतलब का खुसुर फुसुर गोठियाए के वहाँ से शुरू, त मोला ऐसे लगे कि कहीं मतलब मुही पेशेंट नहीं समझे दे सकी के, मोला अजीब लगे कहीं मतलब मोला पेशेंट नहीं समझत होही, एकरे दिमाग थोड़ा इति इति का ऐसे समझत होही का, मैं गया हूँ चुपचाप। और ओकर का बैठ के एक झन का बैठ के गोठियाए के चालू हो गया। वो का है वहाँ खाली जाते जाते पानी भर गया मैं। नल खाली जात देखो, पानी कचरा है। कचरा मत करे कर। घर में बोर का फोकट खुदा है। मैं बात ला कहा रहे? पानी का बनी आता बनी। का कहा रहे मैं? एकदम अजीब से लगत रहिस हे। हाँ, मुहिल पेशेंट समझत रही, दिमाग के संतुलन ठीक नहीं है सकी के। ओकर बाद ओमन काय फुसुर फुसुर गोठियाइस हे। ओकर बाद मैं कंफ्यूज हो गया, मोला अजीब लगे एकदम, मैं हाँ थोड़ा नर्वस टाइप हो गए रहे हूँ। ताकि वहाँ के एक बात कोई भी कुछ भी समझते ना, मतलब मनोरोग विशेषज्ञ थोड़ा सा मेंटली ये रहते हैं ऐसे कि। ओकर बाद ये नर्स पूछिस, "भैया आप यूट्यूब बनाते हो?" कैसे कहिके, तब मोला जाके सुकून मिलिस, अरे हाँ, मैं ब्लॉग देखथे कहिके। ओकर बाद मैं सबको मिल के कंप्यूटर में ब्लॉग चालू करिस, मैं इतना शर्मिंदा लगे, इतना नर्वस टाइप लगत रहे। सब कोई ना कंप्यूटर में सिस्टम में चालू करके ब्लॉग देखत रहिस हे। वही बात रहिस हे। अब का हूँ हूँ मत करना यार, हूँ कथा। वही वाला बात रहिस हे। अउ एक झन वो एहम ले रहिस हे, बहिनी का नाम किस हे? का नाम बताओ? अउ मोहू लानबे के किस तेला बता ना। हाँ, यहू लाबे, वो भारतीय दिमाग का में यही इलाज करबो इसे। बुलाइस तो जीतोला। मिलबो की समझे? अब आज भाभी को लेके आना इसे कैसे? मनोरोग विशेषज्ञ। नहीं, तो ले जाऊँ दिखाए बर, हॉस्पिटल ले जाऊँ प्रशांत में, तो उसे चेकअप भी करा लेबो तो। माँ का बीमारी होथे तो चेकअप करवाबे। हाँ, हॉस्पिटल घूमे से जाबो यार। मिले जाबो यार। मनोरोग विशेषज्ञ डॉक्टर कर। हाँ, ओकरो सन मिल लेबो, उनमें से का बात है। मैं एक ठन चीज नहीं पता होती कैमरा मन का। हाँ, त एक जना पहले मिस का नाम बता दे? नाम रिया। हाँ, रिया, रिया, रिया करके मिल रही से। रिया के अब एक जना प्रेरणा, प्रेरणा, प्रेरणा देशमुख। वो ब्लॉग में थे बहिनी है, वो मिल रही से। डोसा खात रही से, अचानक मुझे एक ड्रीम तहन बस बातचीत करिस हे, फिर चल दिस। बाद में कमेंट करिस बस, "भैया वीडियो बनाया थे साथ में, लेकिन पब्लिक प्लेस में रहना अच्छा नहीं लगे," इसे कहिके। कोई बात नहीं, एक आध बार वो मिलना। मोला लगथे उसमें। लेकिन मैं बना रहा था। मोह नहीं लगे ठीक पब्लिक प्लेस में। अभी शादी जब कहा था, वीडियो बनाए। तो संगवारी हो, आज की छोटी सी इतना वीडियो रहिस हे, कल व्यस्त रहूँ, इसलिए ज़्यादा ब्लॉग नहीं डाल पाया हूँ। व्यस्त नहीं रहे, हॉस्पिटल गए रहे। तू तो व्यस्त रहता था। बुकिंग में गए रहे। तो आज की वीडियो इतना ही, फिर मिलूँ कल, फिर 9 बजे नया, 9 बजे वीडियो, 9 बजे नया वीडियो के साथ मिलेंगे। फिर आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।